पीपी ग़रीबनि जी पार्टी आहे। मेंगवाड़ बिरादरी जूं पार्टी लाइ कुर्बानियूं ॾिनल आहिनि। खिपरो लॻ हथुंगो में मेंगवाड़ बिरादरी जी मेड़ खे पीपी अॻवान सुमित्रा मंझाणी ख़िताब कंदे चयो। इन मौक़े ते लाइव न्यूज़ सां ॻाल्हाईंदे हिन चयो त मेंगवाड़ ग़रीब पोइते पियल क़ौम आहे, लेकिन हुन जूं पीपी लाइ कुर्बानियूं कंहिंखां लिकियल छुपियल नाहिनि। पंहिंजे हक़नि वठण लाइ पाण खे उथणो पवंदो। सुमित्रा मंझाणी चयो त हथुंगो में मेंगवाड़नि जे कब्रिस्तान जो नोटिस वरितो वियो आहे ऐं मसइलो पीपी क़यादत ताईं पहुतल आहे। जल्द कब्ज़ो ख़ाली करायो वेंदो। मेंगवाड़ बिरादरी इख़्तिलाफ़ ख़त्म करे पीपी जे हिकु प्लेटफॉर्म ते इकट्ठा थियनि, जीअं संदन रोज़गार समेत ॿिया मसइला हल कराया वञनि। ऐं इन मौक़े ते पीपी अॻवान नूरजान ॻाइलड़ो चयो त पीपी सां आम ग़रीब तबिको अॼु बि प्यार करे थो, जंहिं सबबि हर इलेक्शन में पीपी सोभारी थींदी पई अचे।